दू दिल ला जोड़े बर अड़बड़ कन मैरिज ब्यूरो सेंटर के बारे म सुने होहा, लेकिन आज आप मन ला दू दिल म दरार होए के बाद एला जोरवइया सेंटर के बारे म बताबो, जेकर बारे म ना सुने होहा, ना कहीं देखे होहा। आज आप मन ला अनोखा परामर्श केंद्र के बारे म बताबो। देखव ए रिपोर्ट। दरअसल नगरी सांकरा के युवक प्रेम नारायण सिन्हा ह पत्नी पीड़ित मन बर पास के ग्राम हिंछापुर म पत्नी प्रताड़ित सेवा केंद्र खोल के पत्नी पीड़ित पुरुष मनखे मन के चेहरा म मुस्कान ला दिए हे। प्रेम नारायण सिन्हा के अनुसार जब खुद के ऊपर आथे, तब इंसान ला एहसास होथे। के कारण पुरुष मन के सुनवाई नहीं होय। अउ पुरुष मन जतका प्रताड़ित होथे, महिला के कारण टेंशन देथे, कहीं चीज, सब चीज करके आ रही पुरुष ह। अउ जब शाम के होथे, तब महिला मन टेंशन देथे, तब अलग-अलग भी हो जाथे, सब परिवार टूट जाथे भैया। सब चीज ला देख डरे हम, बाल बच्चा के टेंशन, सबके टेंशन। अब वो कहाँ से आए, तो महिला अतकी पूछही, "कहाँ से आया है?" ओतकी में बताही कि यहाँ से आए हूँ, वहाँ से। अरे, का काम है तेला आज तक के पूछे, कहाँ जाए थे? पति कमा के लानत हे, खवात हे, तेला ते देखते है, हैं? अब मात्र ते नहीं आइस, तहन टेंशन हो गए, ऐसे होइस, फोन में बात नहीं होइस, तहन टेंशन हो गए। ये सब चीज टेंशन ला झेलत हन भैया, और झेलत झेलत अतका दिन हो गए हम। प्रेम नारायण के जीवन संगनी ह मामूली पारिवारिक विवाद के बाद मामला कोर्ट म ले जाए के बाद ओला मनाए बर कई उपाय करिस। समाज म, कोर्ट म कई जगह के शरण लिस, फेर कहूं ओला न्याय नइ मिलिस। तब जाके वकील अउ सियान मन के राय लेके सोच विचार के ये केंद्र के खोले के विचार करिस, जेमा आज कई पत्नी पीड़ित पुरुष मन परामर्श लेथे अउ वापिस अपन जीवन संगनी संग जिंदगी बिताए के फैसला घलो दोनों परिवार मिलके लेवत हे। हम खोलने का मेरा उद्देश्य है कि पति पत्नी के बीच में अधिकतर वाद विवाद हो जाती है और मैं ये विगत 3 साल से झेल रहा हूँ। छोटी सी बात को मैं नाराज़ होकर मेरी पत्नी मायके में चली गई। मैं समाज में भी आवेदन दिया, उसको लाने के लिए अपने दोस्तों को साथ लेके गया, वो आई नहीं वापस। कोर्ट में भी आवेदन लगाया मैं धारा 9 के तहत, वापस आई नहीं। वो मेरे ऊपर मेंटेनेंस का, है ना, धारा लगा दिए। मैं अभी हर महीने उसको 7,000 रुपये दे रहा हूँ। ये सब तो खैर देना कोई वो नहीं है, अपने परिवार के लिए है, लेकिन वो ना वो सुख है, ना उसको सुखी है, ना मेरे को सुखी है। मैं चाहता हूँ कि परिवार पुनः बस जाए। अब वो आज भी कोशिश कर रहा हूँ मैं। मानसिक रूप धमतरी ले डिजिटल रिपोर्टर देवेंद्र कुमार मिश्रा की रिपोर्ट।